हेलो दोस्तों, जोहार संगी मन। तो चलो, आज हमरे घूम रहे आ रहे और पूरा घूम के मजा लेवत ही। संगे संग तीर्थ स्थल कर दर्शन भी, स्नान भी, डुबकी भी हो गलक कुंभ में। और कुंभ में एक घटना भी घट गलक, आइग भी लाग जा रहे बहुत जबरदस्त। लेकिन आइग से का उपाय लेवल जा है। और बहुत ही शानदार, बहुत ही जानदार मेला, मज़ा आवत है घूमे के में। आपने मन भी आ सके ना झारखंड से ही, तो बहुत ज़्यादा दूर दूरी न है, 5 से 600 किलोमीटर है। रात भर का डहर है। आओ, नहाओ, डेगो, खाओ, पियो, मस्त रहो। खाए कर कोनो खर्चा न है। बहुत जगह लंगर लागल रहेला, बहुत जगह मिलते रहेला, से ले खाए के लिए कोई टेंशन न है। हमरे मांग मांग के जहाँ मिलक खाए के अपन पेट भर लेली। एक जगह खा लेली तो बहुत दाम रहे, सिर्फ भात और छोला मिलक 60 रुपया में। एगो सीट नहीं सवाद, नमक तक नहीं रहे। तो सेले भंडारा उंडारा में अपने मन खा सके ना आवे तो। और आवे के चाही। 144 साल कर बाद ही शुभ मुहूर्त आए है, तो मज़ा भी आवत है। और देखा थी पूरा दिव्यता, भव्यता, पूरा मज़ा ही मज़ा। चलो, फिर मिली ले। जय हिंद।